रे, या कुंडी धोवै कोन थी तेरे तै, हैं? माँ, धोई थी मन्नै। अच्छा, मैं झूठी सूं, हैं? मेरे फूट रहे दीदे, झूठ भी बोलणी सीखगी के? खड़ी हो तू एक बार, हो खड़ी। के जी में है तेरा, पहले नू बता दे मन्नै, के चाहवै है? किम्मे कोनी माँ, मन्नै कर के दिया, नू तो बता दो मन्नै। ए तू सुगली, तन्नै करके भी कोनी खाणा आंदा के? ये धो नी सकै थी कुंडी नै, ये माखी बण के लाग रही इसमें, हैं? इसे मिर्च कूटण लागी। माँ, काम करूंगी तो माखी तो आवेगी ना, मन्नै धोई थी या। माँ तो कोनी तेरै, बाप नै तो किमे लखण दिए होंगे। अक ये ऐसे कर रखे तेरे ती, तेरे तोड़ दूंगी गट्टे नै। हो जा माणस तू, क्यूँ रोज पिट्या करै? नंगड़ घरां की तू। इब कर दूंगी माँ, दोबारा धो दूंगी। कद कर देगी? कद कर देगी? हाँ? कद कर देगी? माँ, क्यां खातर तू इसकै मारै है? कर लेगी काम। इब तू बतावैगा मन्नै क्यां खातर मारूं हूँ? लिख के दूं के पर्चा पै? गलत करण लाग रही है तू, तन्नै मैं कहण लाग रहा हूँ। तू तेरा काम तै मतलब राख्या कर, मन्नै बेरा इस घर में के करणा अर के ना करणा। म्हारा सासू बहू के बीच में बोलण की कोई जरूरत नहीं। खेत में चाल चाचा। मैं मेरा काम तै मतलब राखूं हूँ, लेकिन ठीक कोनी, तै भी देख ले। देखण लाग रही हूँ, तू बेटा मेरा सै अक इसका? बेटा तो तेरा ही सूं। जा तै, भली चाहवै है ना, तो चले जा ना, सिर पाड़ दूंगी तेरा भी। छो ना ठावै मेरा। पकड़ा दे, चटनी बना लेगी। इसे पै तो लड़ाई माच रही है, देख। और तू ना ढंग तै काम कर ले, ना तन्नै गाड दूंगी धरती में। पटोकड़ी तू। आगी आड़ै मुंह ठा कै नै, ना बाप नै कम नै किमे दिया। क्या तो, और क्या तो देखै है? बस कर माँ, मेरे भी तकलीफ होवै है, इंसान हूँ मैं। जै तेरै तकलीफ होवै ना, तो तू ढंग तै काम कर ले। तू तो जानवर सै, गलियां में हांडण आळा। म्हारै कड़ै पल्लै पड़गी। चुपचाप कर ले काम है। सांस ना काढ दिए, ना दे दूंगी घेटी में गूठा। नाज़ों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। माँ। हाँ। एक दो और टेकणे थे, ठीक सै? उठती कर बैठती कर इसकै टेकती रह्या कर तू। भाई, मेरे तो घणे हाथ चाल हैं, ये डटै ही कोनी, मारण लाग्या पाछै। पर यो सै ना एक बिघन की जड़, इसनै बेरा ना क्यूँ मेर आवै है उसकी। मेर की कौन सी बात है, सही कहूँ हूँ, क्यां तै गेली पड़े रह्या करो उसकै। लक्षण, उसके लक्षण इसे हैं। लक्षण थारे खराब सैं, उसके नहीं। सारा तो घर का काम करै है, फिर भी तुम गेली पड़े रहो। सुण रे, घणा चौधरी पाकण की जरूरत ना सै, मैं बैठी हूँ, जीऊँ हूँ, म्हारे घर के फैसले मैं करूँगी। तो फैसले कर ले, लेकिन नू तो देख ले, तू सही करै है गलत। सही गलत का ज्ञान तू देगा के मन्नै? सारा बेरा है मन्नै, के करणा अर के नहीं। इतना ढिंढोरा ठीक कोनी माँ, तू एक नै तो काख में राखै अर एक नै तोड़ के फेंक दे, के बात? फेर वो तो धन इतना ल्या रही है, ढूंढ भर राख्या ठाडा, उस पै भी मंगवा दे नै। सही सै, धन ल्या रही है तो। उसके बाप नै झूठ बोल के धक्का मार दिया, बोल्या, अपनी तरफ तै मैं पूरा करूंगा, कर दिया। अगले का ब्योंत था ना, उस हिसाब तै कर दिया अगले नै। के खाण में रोटी ढंग की ना थी, बरातियां तै पूछ के देख्यो। बेइज्जती करवाई उसनै म्हारी, बेइज्जती। फिर रिश्ता क्यों करो थे तम? अगले का घर तो देख्या था तमनै, बिचौलन सब किमे बताया था थारे ती। अरे बताया तो था, पर छोरी आळा अपनी तरफ तै पूरा जोर लगाया करै, उसनै तो किमे ना लगाया। अरे बावळे हो रे हो थम, उसकै धोरै धन कोनी देण नै, नीत खराब है उसकी। इब देखूंगी ना उसनै, देगा कि ना देगा धन। गरीब आदमी कै गेली इतना नहीं पड़्या करै। तू चुप रह, फालतू बोलण की जरूरत ना, तेरा काम कर ले जा। बणा दूंगी तन्नै उसका हिमायती। मन्नै तो बेटा नुए बुलाया सै तू अपणे धोरै, रजनी का हाल चाल बूझ ल्यूं, ठीक ठाक सै ना वा? मौसा चिंता ना करो, मैं दिन रात देखूं हूँ। पड़ोस का ही तो काम सै, जमा नू मान ले, सुख की जिंदगी जीण ला रही है, कोई भी दुख कोनी छोरी नै। चल या तो बढ़िया सै। एक तू ए तो सहारा है बेटा, जिस तै रजनी का हाल चाल बेरा पाट ज्या है ना। फोन फान पर तो इसी ए बात हो सै। जद भी उधर फोन मैं लाऊं सूं, अक बाबू काम करण लाग रही सूं, इब यो करण लाग रही सूं, छोरी नै टाइम ना मिल पाता। मौसा तन्नै बेरा है, कितने तो वो डांगर राखण ला रहे हैं, फिर जमींदारा का काम है, अर फिर घर में आदमी कितने हो जा हैं, कड़ै टेम मिला था, 2-4 मिनट बात होगी फोना पे, राजी खुशी बस। ना बेटा, तू तो कति भगवान का रूप बन के आया है मेरे खातर। छोरी इतने सुथरे घर में ब्याह दी, इतना बढ़िया परिवार मिल रहा सै, सुखी हो रही है छोरी। देख मौसा, वो तो किस्मत का खेल हो छोरी का। ठीक सै, बढ़िया परिवार मिल गया, उसके किस्मत में लिख रख्या था, मौज करे है। आज तक तो कोई दुख सै नहीं मौसा, आगे की के बता सकां हाँ। अरे आगे भी ठीक रहेगी, हम क्यों बुरा सोचां भाई। अर रही किस्मत की बात, किस्मत तो तन्ने बणाई सै छोरी की। देख मौसा, आज तक जितने रिश्ते करवाए हैं ना, उन छोरियां ने कोई भी दुख नहीं होया है, ठीक सै। अर आपां तो पहली परिवार देख्या करां, किसा एक है, अर दूसरा परिवार भी देख्या करां, उस्से के हिसाब तै मेल मिलाप बिठाया करां। बेरा सै मन्ने इस बात का, जब तेरे तै कही थी छोरा देखण खातर। एक काम कर, कि तू जाओगा ना, रजनी ने 1000 रुपये दे दिए। मौसा, क्यों खर्चा करे है? तन्ने थोड़ी तो पेंशन मिले है, 3-4 हजार रुपये, इबमें तेरा भी गुजारा हो जाएगा और फिर छोरी ती भी देण ला रहा, कुकर काम चालैगा? भाई, छोरी ते तो सारी उम्र लेण देण चालता ही रहेगा। मेरा बढ़िया गुजारा चाल रहा सै, मैं तंग ना पा रहा। चलो ठीक है तो मौसा, मैं चालूं हूँ और पहुँचा दूंगा ये रुपये। इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें। जीजी। बोल। आटा गूंद के गई थी मैं और चटनी कूट के, रोटी बना दी? मन्ने ना बनाई रोटी राटी, बना ले, जिसने भूख हुई हो बना लेंगे। जीजी, भूख तो सभी ने लाग्या करे। अर माँ मन्ने सुनावेगी आके, नू कहेगी, 12 बज लिए, अब तक रोटी भी कोनी बनी। फिर तन्ने मारेगी, उस बारे में तू सोच, मन्ने के बतावे है? जीजी, कैसी बात करण लाग रहे हो थम? यो घर तो म्हारा दोनों का ही है ना, संभालना भी हमने ही पड़ेगा। तो संभाल ले, लाग तो रही तू। इब घर में दो दो बहू होंगी तो एक के काम करेगी, ये थोड़ी ना कि दोनों लागी रहेंगी। यो कौन सी किताब में लिख रहा है जीजी कि घर का काम एक ए जणी करेगी, दूसरी बहू बस बैठ बैठ के खावेगी? जब एक घर में दो बहू होवे ना, तो उन्होंने बांट के काम कर लेना चाहिए। एक जणी पे इतना भार कोनी पड़ता। मेरी किताब में लिख रहा है, जिस दिन मैं इतना धन लेकर आई थी ना, उसी दिन कह दी थी कि तू तो काम करेगी और मैं बैठ के खाऊंगी। फिर यो तो गलत सै ना जीजी, वाई बात है, थारे सामने बोलूंगी, फिर थमने बुरी लागूंगी। माँ तै कुछ कहूंगी तो माँ भी मन्ने ही कहवे है। कम तै कम तम तो समझ लो मन्ने। के समझ लूं मैं तन्ने? कितनी देर हुई तेरा लेक्चर सुनते सुनते, जागी कि नहीं जावे? सवेरे सवेरे कान पका रखे हैं, धंधा हो तो फूक लिया कर, ना टाल मारया करे। या भड़क भी मैं ल्यूं। एक रोटी नहीं बनाई जाती, दो काम ठावे है और पूरा दिन गाए जागी उन्हें रागां ने, मन्ने बर्तन मांज दिए, मन्ने लत्ते धो दिए, मन्ने यो कर दिया, सर पर बैठा लिया फिर तन्ने। अगर कोई इंसान 12 बजे सो के उठ रहा ना, तो इसका मतलब नू कोनी कि सुबेरे हो रही है। मैं तो इसे टाइम उठूंगी, तू अपनी संभाल कर, तेरे चालती के पा दिखे हैं। भाभी। हाँ देवर। राम राम। राम राम। गोड्डे पर तो आराम कर लिया करे, जदे देखूं काम का लागी पागी, कुआं गोस्यां गेली, कुआं हरया चारा गेली, कुआं भैंसां गेली। काम करना औरत का धर्म होया करे संदीप। अर फिर शादी ब्याह भी तो नुई करे जा है कि घर के काम में हाथ बट जा। उसे औरत का धर्म ना भाभी, आराम करण का भी हो है, नू नी दिन रात काम का लागी रहो है। देवर, या रात इतनी बड़ी दे रखी है, आराम करने वास्ते तो दे रखी होगी ना राम ने। या बात तो सही है भाभी, मैं मेरा मौसा धोरै गया था, ठीक ठाक था, अर नू कह था, नू कह दिए रजनी ने, चिंता नहीं करे मेरी। अच्छा, कद मन्ने जा आया, मन्ने भी ले चालदा। मैं परसों जा रहा था भाभी। अच्छा, फिर आजा बैठ जा, चाय पानी पी ले इब। चाय पानी तो कोनी पींदा, इब लासी रोटी खा के आया हूँ। अर ले, ये 1000 रुपये दिए थे मेरा मौसा ने, ले दे दिए, अपना सामान सुमून ले आओगी। और आई कई दिन हो गए हैं। हाँ भाई, के काम आया था? मैं तो किम्मे काम कोनी आया था, ओड़ै जा रहा था इनके घर ने, राजी खुशी का बेरा देण आया हूँ। और किम्मे खर्चा पानी दिया था, वो पहुँचा गया। के बात, इसने खर्चा पानी मिलता कोन्या घर ने? ये मन्ने के बेरा इस बात का, इसका बाबू ने दिया था, वो मैं दे गया यार। तू भी मौका देखे जा है, कोई घर ना ना हो, जब आया करे। मौका वाली ताई देख, सारे घर के आदमी हैं, मैं कौन सा दूसरे गाम का सूं, घर कुणबा का तो सूं। भाई हो रहा है घर कुणबा, दे दिए पीसे, जा, इब कर ले काम तेरा। देख ताई, कुकर बोलण लाग रही है। जा, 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 देख रखी है। अरे ये पीसे और दे। के बात, हजारें रुपये चाले उस पे, टूट गए उसके जमा ए। हैं? तो माँ, इनका के नाम करवाओ था 1000 रुपया का? मन्ने के बेरा माँ, अर मेरे खर्चे पाणी वास्ते दिए थे ये। हाँ, खर्चा के मिला तन्ने आड़े, हैं? न्यू कोनी कहंदी बाबू, चोखा सा पुचा दे किमे धन ए। आग लगाओगा के? बतेरे रुपये दाब रहा है। कित हैं माँ पैसे? जमीन गहने धर के तो उसने मेरा ब्याह करया था। अरे बुढ़ापे में काम भी कोनी होंदा, थोड़े बहुते पिलसन के पीसे आ जा है, उसे में गुजारा कर ले अपना। ओहो, देख कितनी चौड़ खंडावै सै। ब्याह में बड़ा उसने ट्रक भर के दे दिया था, हैं? अक जहाज भर के ल्याया था, म्हारे घर में नावड़े ए कोनी। जितना ब्योंत था माँ, उतना तो करया ही है अगले ने। एक तो जबान ना लड़ाया कर घणी, स्यामी ना बोल्या कर मेरे। इतनी औकात कोना तेरे बाप की। दिया था ब्योंत बाहर ही। जबान कटवा लियो इस पे। कहंदी क्यों ना उसने, मेरी सासू दहेज खातर कह दे दे। लिया देखा। कित तै देगा वो? और दहेज में इब लाणा भी के है? शादी ब्याह होणे हो, वो हो लिया। एक तो सै ना, पिटण के काम ना राख्या कर 24 घंटे। कित तै देगा, कित तै देगा, एक महाभारत पकड़ रही सै। ढूंढ धरवा दे गहना उसका, वो तो जमीन जमीन धरी थी। इब ना मिला ये पीसे, और कह दिया ना और पुचा देगा। कड़े तै खर्चा भरूंगी तेरा मैं, कोनी मेरी इतनी औकात है। ओ रोए सांसों की सरगम, ओ निस दिन तुझे पुकारे मन हो, ओ बाबुल प्यारे। सुन। हाँ। जितना ध्यान इस फोन में तेरा मेकअप पर रखा ना, इतना काम में भी रखा कर। के करूँ मैं फिर, तू बता दे। करना के है, घर के काम करया कर, वा एकली रोए जा घर में बैठी बैठी। वो तो अपने भाइयां ने रोवे है, उसकी खातर मन्ने ना कह्या कर। तो फालतू ना बोल्या कर, भाइयां ने रोवे है, उसने रोवे है, ठीक कोन थारा यो, गलत करण लाग रहे हो तुम। मन्ने के कर दिया? तम उसके गेल इतनी टिकली राखो, ठीक सै यो, गरीब घर की है तो क्या हो गया? इतना मान सम्मान सबका हो है, क्यों घर में रह? सुन, बिना बालक रजनीकांत, गरीब की कदी इज्जत नहीं होया करे। गरीब के तो जूत लाग गया करे, और वो हम मारण लाग रहे हैं। भगवान ते भी डर लो, जब वो थारे गेली करण लग गया ना, तो थारे में के बीतेगी, या सोच लो। उसकी लाठी में आवाज नहीं होया करे। भगवान आली लाठी की आवाज को तो बेरा नहीं, लेकिन पुलिस आली की लाठी में आवाज जरूर होवे है। समझ गया होगा, इशारे काफी हैं। जै थाने में खड़ी होगी ना जाके ने, तो पूरा कुणबा ना चक्की पीसेगा। तेरे ती, माँ ती और राज ती समझाना तो भैंस के आगे बीन बजाना है। तो मत बजावे ने बीन, कौन कहे है? अपने काम तो काम रखा कर। मैं तो अपने काम ते रखूं, मतलब। कोनी रखता, सवेरे लग गया बे बे करता, कदे उस रांड के बारे में, कदे उसके खसम के बारे में। मेरे आगे क्यों रोने रोया करे? और जे इतनी प्यारी लागे, जाके बैठ जा उसकी गोदी में। घणी ना बोले। नुए बोलूंगी मैं, आंख ना काढे, बकवास कर रहा है। ठीक सै, तुमने जो करना हो कर लो। चुपचाप पड़ के टूक तो तोड़े ना जाते। कमाता न धमाता ना, ठाली आदमी। स्याणा। हाँ। मन्ने डॉक्टर के लेके चाल, मेरी तबीयत खराब हो रही है, सुबह तै उल्टी पड़न लाग रही है, के बेरा के दिक्कत हो रही। तो इसमें मैं क्या कर सकूं? थम तो कुछ ना कर सकते, लेकिन डॉक्टर के तो लेकर जा सको ना। एक बात बताऊं, मोटरसाइकिल होगी मेरी खराब, ना उसका इंजन बंद है ना और कुछ। मोटरसाइकिल मन्ने नई लेनी पड़ेगी और उस खातर रुपया जुगाड़ करना पड़ेगा। तो मोटरसाइकिल तो आ जाएगी। कब आ जाएगी? माँ तै कर लो बात, दे देगी पैसे थारे ते, या फिर डिम्पल बाई साहब ते। माँ तै बात ना करनी, मन्ने तेरे तै बात करनी है। बता कब आ जाएगी? मैं कित तै पैसे देऊं? मैं कौन सा कमाण जाऊँ हूँ किते? तेरा बाप तो देगा, दे सकै है ना? बाबू? हाँ। किसी बात करो हो स्याणा, बाबू कित तै देवेगा? तमने बेरा है म्हारे घर के हालात किसे हैं। कौन देगा? बाबू देगा। देगा ना? कब देगा? मैं बात करूंगी जाके। हॉस्पिटल में बाद में जाइए, पहले बाबू तै बात कर जल्दी। देख, मेरा दिमाग ठिकाणा कोनी कती भी। कुछ ना होया, जा। दुख जाएगा, सुख आएगा। आई बार तू जब भी आवै थी घर नै, बता के आया करती। अरे, इब की बार अचानक न्यूए? वो बाबू, एकदम तै मिलण कोनी आ सकदी मैं तेरे ते? ना, क्यों ना आ सकती? तेरा घर सै बेटी। तो बस फिर, मेरा जी करा मेरे बाबू तै मिलण का, अर मैं आ गई। फिर भी तू बता दे, तो मैं तन्नै अड्डे पे लेण आ जाऊँ, न्यू परेशान ना होए तू पायां पायां चाल के। ना ना, वो सरप्राइज देना था ना, इसलिए। और बता, घर में सब ठीक ठाक सै? हाँ, सब ठीक सै बाबू, तम बताओ अपनी। वाह मेरी लाडो, नजर चुरा के झूठ बोलना कद तै सीख गई तू? के मैं घणी बड्डी नहीं होगी है? के करूं मैं, स्याणी बनण की कोशिश करूं हूँ, लेकिन फिर बाद में समझ में आवे है कि मैं अपने बाप के सामने बैठी हूँ। हाँ, तो फिर बता, के लकोण लाग रही है? वो थारे जमाई की बाइक खराब होगी, उस खातर पैसे चाहिए थे, नई बाइक लावेगा वो। नई? कोई बात कोन्या, मैं कर दूंगा जुगाड़ बेटा, लिया होगा नई मोटरसाइकिल। बाबू, तू कड़ तै लावेगा इतने पीसे? उस चीज की भड़क तू मत ना लिया कर। मेरा जो कुछ है, वो तेरा ही तो सै। और वो भी इतने रुपये तो मैं जोड़ के रख्या करूँ, तो चिंता मत ना करे, तेरा बाबू जीवै सै इब्बे। यो के हो गया लाडो? वो बाबू, रोटी बना रही थी ना, तो तेल की छींट पड़ गई। बावली की बावली रह गई हमेशा। ध्यान तै काम कर लिया करे। हाड़ भी घर नै थी, कितनी चोट खाया करती तू। नाज़ों से तुझे लगा दी इसके लिए। पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। बहुत याद आवे है बाबू तेरी। बचपन में झुलाया है तुझको, बाहों ने मेरी झूलों की तरह। मेरे बाग की ऐ नाजुक डाली। सही चाल रहे हो भाई तम तो जम्मा। के कर दिया? के कोनी करया, तन्नै बेरा कोनी? ना। ठीक कोनी थारा यो। अर 80,000 रुपया की बाइक तू ल्याया, खुद कमा ले अर लिया। भाई, अपने घर तै कै दिन खर्चा करूंगा? मन्नै जरूरत थी, मेरे ससुर नै दुआ दी। अर आगला का ब्योंत तो देख ल्यो, पिलसन का सारा गुजारा करै है। तो फिर किस खातर जोड़ेगा, हैं? अरे कित के गिरवी धरवाओगे उसका, नू बता दो मन्नै। जमा ए दीन ईमान कोनी रह रहा थारा तो। निन्नै माँ, निन्नै गुंजन, आड़ै तू। के बात? ब्याह के ल्या राखी तन्नै वा, उसकी इज्जत करनी चाहिए तन्नै। तो भाई, मन्नै भाभी धोरै तो मांग्या कोनी, मेरी लुगाई धोरै मांग्या है। के गलत कर दिया? सही है, लुगाई तो रे मांग्या है, बढ़िया भाई। इब एक काम करियो, उसके हाट बिकणे रह रहे हैं, वे और बिकवा दियो। एक बात बताऊं भाई, तन्नै बिना बोले सब कुछ मिल गया, तेरी जबान तो चाल लेगी। अरे मन्नै किम्मे कोनी चाहिए, मैं तो नाटूं था माँ नै, अगर रिश्ता ना करे, इब दब के रहना पड़ा है मन्नै। दब के क्यों रहना पड़ा है? आराम तै रह, अगली अपणे खातर लेके आई है, खुद बरतेगी। लेके आई है। घर में बराबर का काम करना चाहिए, जो वा करदी कोनी। तू उन्नै समझा ना फिर, तेरी लुगाई नै, मेरे ढाल गूठा तळ राख्या करे। थम समझाण दो, कोली भरे हांडे जाओ उसकी, जिस टाइम भी देखो उस्से की बड़ाई। देख, यो मोटरसाइकिल आला तो मैटर बंद कर, ठीक सै, क्योंकि मोटरसाइकिल जरूरत उसनै भी सै, क्योंकि हॉस्पिटल ले जाणी पड़े है, ल्याणी पड़े है, आधी बार बीमार रहे है, अक बेरा ना बहाना करी जा है, बस। उसके तो बहाने लागेंगे भाई, गरीब की बेटी जो ठहर गई। तो तेरा क्यों दुख हो रहा है यार? 24 घंटे तू मेरे कांधा चढ़्या रहे। बड्डा हूँ तेरे तै मैं, ज्यादा समझाण की कोशिश करूँ, समझ जा तो तू। तू माँ नै समझा ले जाके, जा, मेरे गैल मत पड़्या कर तू। ठीक सै भाई। एक बात तो है माँ, या तो मरू मरू करे चाहे, देख्या नी, उसके बाप नै 1 लाख की बाइक दिवा दी। बावली हो रही सै, इसे के मन में कोनी रहंदी, वो तो दे दे है ल्या कै नै। इब कही सै राज नै, जब दिवाई है बाइक, ना तो के न्यू ल्याई है या। अच्छा, कहे पाछे मैं भी कहूँ, यो राम कित तै बरस गया। इसकी नीत खराब हो रही सै। या न्यू चाहवै सै, मेरे बाप कै तो मैं सुई भी ना ल्याऊं और आड़ै तै ले जा, ले जा, उड़ै धका द्यूं। के करेगी उसका? वो काल मर जावै, काके ताऊ ए बरतेंगे उस धन नै। अरे एक बात बता माँ, बाप बेटी का खाता अच्छा लागे है? इसकै तो कती ए शर्म कोन्या, सारी शर्म तार रखी है। शर्म होंदी नै तो इसका बाप आड़ै न्यू कोनी आवै चक्कर काटण नै। के कर सकां माँ, गंदे खानदान के हैं। इन्हें ज्ञान का ना बेरा, के संस्कार होया करै, अर ना न्यू बेरा कि बेटी कै ना जाया करै तीसरे दिन। या तो मैं सूं बहनोई इनकी, ना तो बावली सारा घर नै लुटा देगी आड़ै तै ही। उड़ै तै के आग ल्यावै थी या बळदी होई। सही कह माँ, सही तोबिया तोड़ रही है इसके ऊपर, ना तो तेरे सर पर खेलण लाग जाया। इसनै ठाडे मिल रहे हैं, नासां में डंडा देणी है। हाँ। अर गेल्यां वो छोरा राज। ना तो सर पर नाचै या। और बावली हो रही है तू। या माणस नै माणस कोनी थापै, किमे हो तो। थपवाण आली तो बैठी है माँ, अर रही खही कसर मैं पूरी कर दूँ हूँ। बस तू न्यू साथ दे जाइए, इसका घर का माल भी तो कढवाणा है, बहुत घणा दाब रही है ये। माँ, कदे भी घी सीधी उंगली तै नहीं लिकड़ता, हमेशा उंगली टेढ़ी करनी पड़े है। ए बावली बेटी, मन्नै तो या उंगली टेढ़ी उसे दिन कर ली थी, जिस दिन या ब्याही आई थी मेरे घर में। मेरे माथा में त्योड़ी पड़ गई थी, अक या कुछ ना ल्याई। पहले तो इसका बाप बड़ी बड़ी बात मारै था, मैं नू दे दूंगा, नू दे दूंगा। अर इब मुंह चीकणा अर पेट खाली। टेंशन ना ले माँ, जब तो दिया कोनी, पर इब काढ़ लेंगे। और सासू बहू एक सां। तू बता बोड़िया, इतनी दबण क्यां तै लाग रही है इन तै? के बात होगी जेठ जी, कुछ गलती होगी के? गलती तेरे पे कोनी हुई, गलती तो म्हारे पे हो रही है, जो इस घर में तन्नै ब्याह के ल्याए। भाई, थारे पे भी गलती कोनी हो रही, मन्नै गलती कर दी, ठीक सै, जब तो ताई भी कह्या करदी, अरे छोरा का रिश्ता करवा दे, रिश्ता करवा दे, यो ब्याह भी करवा दिया, ये मुंह पाड़न लाग गई। अरे भाभी, तन्नै या बात बताई कोनी मेरे ती कि ये मोटरसाइकिल मांगे है, वो बूढ़ा माणस है, दुखी करया, उसका सर नै कर्जा हो गया, कौन तारणिया उसका? देवर, छोटी मोटी मांग तो घर में चालदी रहे है, इस चीज का तो थमने बेरा ही है। ये छोटी मोटी मांग है? तेरे बाप का ब्योंत तो देख ले, उसके हालात देख ले, पिलसण का सहारा गुजारा करे हो, के के गिरवी धरवाओगी उसका? वो तो मन्नै भी बेरा है जेठ जी कि उनके सिर पर कर्जा है, लेकिन के करूं, कई बार रिश्ते चलाण वास्ते झुकणा पड़े है, क्योंकि कई बार रिश्ते ना मजबूरी के कारण चालण लाग जाए है। तो इतनी दुखी हो रही, तू तेरे बाबू ने बता क्यों कोनी देंदी? हकीकत के है? भाभी, दाब्बा करे खराबा, ठीक सै, कितने दिन दबाए रखेगी? आखिर में तो बताना पड़ेगा, दुख सुख पागी भाभी। और जितनी दबेगी ना, इतना उतना ही दबाओगे। कोई बात नहीं जेठ जी, मैं संभाल लूंगी। मैं हाथ जोड़ के कहूँ तेरे आगे, तै इतना है ना, इनका भला ना करे। अपना ब्योंत देख के हिसाब करया करें भाभी। न्यू कोनी, इन्हें मुंह तै काढ दी, वा ए चीज आओगी इस घर में। ना, दुखी ताम पाओगे। अरे चल संदीप। हो मात पिता नै जन्म दिया, तू अपणा फर्ज निभाइए रे। राज। हाँ माँ। भात आ गया भाई अपणा, देख ले क्यूकर, के करोगे? क्यों चिंता कर रही है माँ, मैं रहा यार। तू काम करदा ना धंधा करदा, कड़ तै ल्यावैगा भाई? किमे तू करे अर किमे ये करेंगे, जब भात भरया जागा, न्यू ना भरया जा। टेंशन ना ल्यो, सारा भात का रपिया मेरी तरफ तै। एटीएम है मेरे धोरै। तेरे धोरै एटीएम कड़ तै आ गया? चवन्नी ती कमांदा कोनी। माँ, ये धोरै तिजोरी की चाबी है। किसे धोरै भी कोनी। चाबी घुमाओ और पीसे निकालो। आ गई समझ में? या बात भी सही कह है भाई। बस तो। मैं तो न्यू बावली होई हांडूं सूं, एटीएम तो घरां ए नहीं है। नू बता, पैसे कितने चाहिए हैं? हाँ बेटा, कदे उसका बाप नाट ज्या। इब तो 80,000 रुपये दिए थे उसने बाइक खातर। अच्छा, न्यू क्यूकर नाट जाएगा? एक तलाक की धमकी बहुत सै, वो तो भाजी भाजी जाओगी अर रुपया लेके आओगी। ठीक सै फिर तो। अर देख, भाभी अर पर घणी दाब दिए मन्ने, ठीक सै, सारा रुपया का एडजस्टमेंट मैं कर दूंगा। जब तो तेरे तै बात करी है, ना तो एकली तो इससे ही बात कर लेंदी मैं। हीरा सै मेरा देवर, दुखी तो होणे कोनी देता। सही कह बेबे, रुपया की खान थ्यारी है तने तो। माँ, मैं हलवा बना ल्याऊं तेरी खातर? हलवा खुआ खुआ घणी मीठे ना बनावे ना। के बात होगी, क्यों बुला के लेके आए हो? मेरा काम बतेरा पड़ा है, फिर माँ बोलेगी ना तो। कोई बात कोनी, कर लिए काम। एक छोटा सा काम मन्ने भी सै। बताओ, के काम सै? नू नहीं पूछे, आज राजी क्यूकर बोल रहा है? राजी तो आप हमेशा बोलो ही हो मेरे गेल। के करूँ यार, तू अच्छी इतनी लागे है मने, और तू सै भी अच्छी, पर एक छोटा काम मेरा भी कर दे। बताओ, थारे काम ने कदे नाटी हूँ मैं? पहले वादा कर। पहले काम बता दो। बन गई बात। वो तने बेरा है ना, अपने भात आ रहा है, तो 1.5 लाख रुपए की जरूरत थी मने। तो जाके बाबू ने कह देना। कैसी बात करण लाग रहे हो स्याणा? जिसे तुम अपने घर की मजबूरी समझो हो, इसे मेरे घर की भी तो समझ सको हो। बाबू 1.5 लाख रुपया कित तै देगा? तुमने तो उसका सहारा बनना चाहिए, लेकिन तुम कदे 6 महीने बाद, कदे 2 महीने बाद, कदे 3 महीने बाद जाके कह दो हो, पीसे लिया, कित तै ला के दूं मैं? देख, एक छोटी किस्त है, के बात होगी? और हाँ, मेरे किते काम धंधा लग गया और किछ मान ले किते रुपये आ गए तो वापस कर दूंगा, कोई बात कोनी। ना स्याणा, मैं कोन लाऊं। थारे दिन पर दिन डिमांड बढ़ती जा रही है और मेरे बाबू पे 1 रुपया कोनी बचा। देख स्याणी, बावली बात ना करे, प्यार तै कहण लाग रहा हूँ, लिया, नहीं तो फिर देख मेरा दूसरा रूप तने अच्छा ना लगेगा। हैं? लिया होगी ना? मैं कोन लाऊं स्याणा, इस बार चाहे तम मन्ने जान तै मार दो, लेकिन मैं मेरी कहोड़ी तेरे समझ ना आवे के? हैं? कितनी बार समझाऊं? तो मैं भी कितनी बार समझाऊं, मेरे बाबू पर नहीं है पीसे। तो कित लेके जागे इतने पीसे ने, हैं? एकला पड़्या है, रोटी खाण लाग रहा, और रोटी की कमी है तो लगवा दूंगा कोई। फिर रुपया चाहिए मने, 1.5 लाख रुपये, और वो भी कल। मेरी इज्जत की बात है, और मेरी इज्जत तेरी इज्जत है। समझे है ना? समझे है ना? जै इस घर में रहना है ना, तो पैसा का बंदोबस्त कर दे, नहीं तो घर तै बाहर। चल। आराम तै कड़ी समझे कोनी। कोई ना बुआ, तेरा ही भात भरांगे धूम धड़ाके तै। अरे संदीप, न्यू अचानक आज किस तरह भाई? ठीक सै तू? कड़ै ठीक रहूं सां मौसा। के बात होगी रे? मन्नै यो रिश्ता करवा दिया ना, मेरे कलमा टिकवा लिया सिर पे। अरे जब कम बात भी तो हुई होगी। बात के? उड़ै रजनी नै नी टिकण देंदे जमा भी। मोटरसाइकिल मांग्या, मजबूर होके वा मोटरसाइकिल लेगी। ईब नू कह हैं, 1.5 लाख रुपये दे दे, इस घर में रहना है तो। समझा ग्या, नहीं मान्या अगले, अर 2 दिन का टेम दिया है। 1.5 लाख रुपया? संदीप, मैं कित तै ल्याऊंगा रे? मौसा, कही मन्नै भी भतेरी थी। अरे किसे गरीब आदमी की मजबूरी तो समझा करो। टुक्कां तो हिला हो जाए एक टेम क्यां नै, अर थाम नै रुपयां की पड़ रही है। पर मौसा, उन तै लालची आदमी नै इस दुनिया में नहीं देखे मन्नै। संदीप, तन्नै चाले पाड़ दिए रे। अर इसे घर में छोरी का रिश्ता करवाया अर ऊपर तै मैं अंधेरे में राख्या। मेरे तै कदे साच ना बताई तन्नै, हमेशा लकोता रह्या। मौसा, देख, इसी मीठी मीठी बात मारया करदे, मेरी आंख्यां के आगै नै उन्नै पर्दा घेर दिया था। अर जद तो दिख्या किम्मे करदे, अर ईब ब्याह होण दिए, करेलियां की ढाल रंग बदल दिया उन्नै तो, ठीक सै। फिर भी तू पड़ोस में रहा करता बेटा, सारी बात का ज्ञान तो था ए तन्नै, तन्नै जाण करके ना बताई मेरे तै। जब तो इतनी बड़ाई मारया करदे, बड़ाई मारदी भी ना, जगह छोटी रह जाया करदी। हमें सिर्फ गरीब परिवार की छोरी चाहिए, संस्कारी बालक होने चाहिए। हम नहीं चाहंदा कुछ भी, अर नू कह एक सूट का भी ब्योंत कोनी, तो हम सिमा के अर ब्याह ल्यावांगे। फिर भी के राह करूँ रे? ईब उन्नै ओड़ मुंह पाड़ दिया कुत्ता की ढाल, उनका मुंह भरण में आवै कोनी मौसा। एक काम कर ले, खड़्या हो, चल, FIR कटवा के आवांगे दहेज की अर मारपीट की। जमा तो नहीं चौड़ी हो जा तो गारंटी। तू बावळा हो रहा है के संदीप? रुपया के मारे छोरी का घर थोड़ी तोड़ूंगा मैं, कर दूंगा किते ना किते जुगाड़। मौसा। दूंगा भाई। बेशरम आदमी के लिए ना बेशरम होना पड़ेगा, इज्जत कानी ना देखे। वो तो बेशरम हो रहे हैं, गेली आपां नै भी होना पड़ेगा। ना बेटा, तेरी सारी बात मानी सै, पर या बात ना मानूं मैं। देख, मेरे तै बड्डा है, उन्नै नू कही थी, 2 दिन का टेम सै, नहीं तो उस घर तै धक्के लागेंगे उसके, रजनी के। अर मन्नै ना अधमौत मरना पड़ेगा। क्यों? उलाहना में आ गया मैं। ना उड़ै मुंह दिखाण जोगा, रिश्तेदारी का काम हो गया, उड़ै गाम का काम हो गया। ठीक है मौसा, थोड़ा सा ध्यान रखिए। इसा कुछ ना होण दूं, चाहे सब किमे बेचना पड़ जियो, अपना शरीर बेचना पड़ जियो, पर छोरी नै दुखी ना पाण दूं। करूंगा जुगाड़ किते ना किते तै। जा तुझको सुखी संसार मिले। क्यां तै पिया तन्नै जहर? इसा के दुख हो रहा था तन्नै? तन्नै बेरा कोनी माँ, क्यां तै पिया इसनै जहर? हैं? छोड़। रजनी, रजनी, ए रजनी, रजनी, ए बेटा, चौधरण, के हो गया छोरी के? तेरी छोरी नै जहर पी लिया जी। जहर? इन्नै पिया क्यों ताई? वा बात तो बता दे। रजनी, ए बेटा, क्यों करे तन्नै इसा काम? एक बात थी तो मेरे तै बतावै रे। पापा जी, संभालो अपने आप नै। के संभालूं बेटा, छोटी सी गुड़िया थी मेरी, इसकी उम्र कितनी होई सै? के देख्या है इसने? क्या था ये? इनका लालच का कारण इसनै जहर पिया है। इन्नै धन भावै था, वो दे दो इन्नै। पीसे के भूखे भेड़िए हैं ये, इन्नै सिर्फ रुपया चाहिए, रिश्ते नाते तै कोई मतलब कोनी। माँ, अपने 10 नखून तै कमावां नै, वो पीसा हो है, ना कि किसी का घर उजाड़ के। रुपये चाहिए के तन्नै? कितने चाहिए? ले, खा ले, मर ले तम। मेरी छोरी नै उल्टी लाश कह के तुम्हें शर्म नहीं आई? एक बाप तै उसकी आत्मा जुदा कर दी तुमने। कितने नाजां तै पाली थी मन्नै या, अपने हाथां में खिलाई थी। 20 साल की तपस्या थी मेरी, तुमने रुपया के लोभ में भंग कर दियो। उड़ै गत नहीं आई तमने। ताई, जे तेरी बेटी के गेली या कहाणी बण जावै रे, सोच, या भी किसे की बेटी थी। अरे के कमी थी मेरी छोरी में? थारी सेवा पाणी ना करया करती के? तमने टाइम पर रोटी बणा के ना दिया करती के? या गरीब थी बस नुए? मौसा, इसमें इनकी कोई गलती कोनी, गलती सारी तेरी है। ये तो मुंह पाड़ दिया करते, अर तै झट दणी ही पीसे काढ़ के दे दिया करता। और के करता मैं? बेटी का दुख बाप तै देख्या जाया करै के? मैं तो हमेशा नू सोच्या करता अक मेरी बेटी सुखी रह, सुखी रह। पर मन्नै के बेरा था, मेरी छोरी लालची भेड़िया के हाथां में मारी जावैगी। बेटी है। एक बाप अपणी बेटी दे दे सै, तो वो अपणा सब कुछ दे दिया करै चौधरण। थू है थारे पे बेटी। संदीप, पुलिस धोरै फोन कर बेटा। छोड़ूं कोन्या किसे नै भी। मेरी आत्मा दुखाई सै। मौसा। मेरी छोरी तिल तिल करके मारी सै तमने। हेलो। मौसा, हमने कोनी मारी। पुलिस स्टेशन है। सुई गाम में एक मर्डर हो गया जी, लोकेशन भेजूं हूँ। बाबूजी, यो जुल्म ना करो। मौसा। गलती होगी। मौसा, हमने माफ कर दो। गलती होगी? अरे गुनाह करया तमने। म्हारी इसमें कोई गलती कोना जी, हमने के जहर इस ती प्याया, अपणा आप पिया इसने जहर। अरे इतनी तो हमने दुखी भी ना कर राखी थी या। हमने दुखी कोनी कर राखी थी। सही है। कोई बात कोनी ताई। के देखै तू? दाल रोटी खाइए बड़े। संदीप, मान जा बेटा। क्यों घर का ताला लगाओ हो? उस दिन कह के गया था ना मैं, इनका ब्योंत कोनी। मौसा, हमने माफ कर दे मौसा। तू भी किसे की बेटी सै, ते तेरे गैल यो होए ना, तेरे बाप ने मेरा होगी पंचात मेरी आखिरी वारात, फिर आस जीण की लाइए ना। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। राम राम जी सारयां नै। वीडियो थमी नै देखी ली भाई, इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है। देखो भाई, बेटी जो हर घर में पैदा हो है, उसकी किस्मत लिखी जा है अमीरी और गरीबी तै। किसी के पास पैसे हैं तो उसकी ससुराल में जाके इज्जत हो जा है, किसी के मायके का बैग कोनी तो उसकी कोई इज्जत नहीं करता। हर कोई इंसान नू सोचै है कि या लेके के आई थी। अरे जिस बाप नै अपणी बेटी दे दी ना, उसनै सब कुछ दे दिया मेरे भाई। लेकिन आज के समाज में यार दहेज जो सब तै बड़ी कुप्रथा होण लाग रही है, चालण लाग रही है, इतना धन मांगै है कि म्हारी भाई, हमें तो एसी चाहिए, फ्रिज चाहिए, मोटरसाइकिल चाहिए। क्यों भाई? पढ़ा लिखा के थारे धड़ में बेटी थोप दी, वो कम सै के? उसके ऊपर इतना अत्याचार करया, अक वा आखिरी में मरण पे मजबूर होगी। के हासिल होया भाई? जेल की चाकी पीस के उड़ै बैठ के रोटी खाओगे। अरे सुख तै वा रोटी देण लाग रही, वा आच्छी कोनी लागदी थामी नै। अर सबतै बड़ी गलती तो वे लड़कियां करै है जो अपणी जान दे दे। क्यों दे हो थम अपणी जान? थारी के गलती है? अरे थम उन्हां नै फंसवाओ ना जिंदे जी, अर अपणे माँ बाप नै जी के दिखाओ। बिल्कुल भाई, नू कहा करै आत्महत्या करणा तो सबतै बड़ा अपराध है, मत करो। उनकै शिक्षा लगाओ जो गलत करण लाग रहे हैं। अगर थामी एकजुट होगे आगे साथ चलोगे ना, तो कोई माई का लाल कोनी जो थारा गैल गलत कर सकै है, क्योंकि थम झुक जाओ हो, उनकी गलतियां नै छुपाण लाग जाओ हो, जिब थारा साथ गलत होवै है। उनका डट के सामना करण की कोशिश करो। और ये दहेज के लोभी जितने भी हैं भाई, मत करो। खुद की दो दस नौ दे राखे हैं राम नै, उनकी कमाई तै अपणा पेट भरेगा। बाहर कितना ए गुलछर्रे उड़ा लो, कितना ए कुछ खा लो, कमा लो, लेकिन काम कोनी चालै भाई। म्हारी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।